बड़ी सुंदर नया नया गौना होके सब औरत अपना ससुराल में आइले। तो पता चलल कि राजा जी गौना करा के बाहर चल गए। औरत बड़ी सुंदर भाव में ते का बोलल करेंगे। हाँ जी क्या बात। तो आइए औरत बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से फोन लगाओ तारी और फोन पे बतिया तारी और कहत तरीका का कहताड़ी हो ए राजा जी का धनिया ए सैया जी का हमर टोय टोय रउअर एगो देवर जे घरे बारे राउर छोटका भाई इतना उठ काठी बारे कि जब से रउआ छोड़ के गइल बानी तब से एकर बड़ा उलंग उलंग हरकत बा। का कुछ गलती सही का करता साफ महावीरवा बन गइल बा। महावीरवा बन गइल बा। बाकी औरत बड़ी सुंदर भाव में बताओ तरीका का कहत रे कि जब से तू सैया आगे गइल हरियाना आ घोटल घोटात नइखे हमरा से खाना कहाँ छोड़ गइला पहाड़वा कहाँ छोड़ गइला पहाड़वा लाइन मारे अपना सैया जी से बताओ तरी कह तरी गोलू जी का कहतरी ढेकी चला ले जल्दी से गाड़ी धोके घरे तू आजा घरे से गाड़ी धोके घरे तू आजा ढेकी चला ले जल्दी से गाड़ी धोके घरे तू आजा लागे की जान नहीं पहुंची राजा
हेलो 2-4 गो तू हो गया था हाँ हेलो आओ कि मन करे खाले मोहरा बोलो लाई मारेला ताली बजाओ तरु नाच के दिखाओ ना वियोग कहत तरी बेसन भैया ए आदित्य आदित्य संतोष भैया हवन फौजी हवन संतोष भैया और संतोष भैया है फौजी है ये संतोष नेपाली भैया भैया। हमारे फौजी साहब की तरफ से बहुत सारा आदित्य जैसे तू डांस कर देता गा गा के संभवे नहीं के कोनो से पैसा वसूल तोरे से सब होता बोलू जी का प्यार आशीर्वाद है हाँ न लड़की में कोई ना वैसा गाय बाकी बड़े सुंदर भाव में बताओ तरी और कहत तरीका ढेके चलावत में धाले लपाड़ा बंशीधर ठाकुर उनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और ये पुरस्कार है आपको मेरे तरफ से है बोलो जी मेरे ले लीजिए औरत कहता रे का हो कि मन कर खाले लागिन मारे लात लागिन मारे उठ काटू का कहला उठ खाटू मतलब बहुत बदमाश हां ओकरा के भोजपुरी में उत्पाती कहल जाला हम लोग उठ काटी कहते हैं आ संस्कृत में संपाति को बाकी औरत कहत तरीका बतबा कि चाहे नहाए तो खिड़की से झांके काहे खाती एक टोक हमरा चोलिया पता के ओही रमा शिवानी जी के देवर कि चाहे नहाए तो खिड़की से झांके
आज मुकाबला होगा दोनों जनी में। आप तो ऑलरेडी नृत्यांगना हो। हाँ जी। इंटरनेशनल। और वो तो बेचारी एक गायिका है, गायिका होते हुए भी इतना अच्छा इनकर बाकी मुकाबला शिवानी दीदी करो। बहुत अच्छा डांस करती बड़ाई है। मत करो, घमंडे फूल जाए। बाकी मुकाबला करो, मुकाबला। शिवानी चैलेंज बा। इनका ले निमन नाच देबू तो अभी 11,000। बाकी कहे की बात मांगे ढेर देता लचू काऊ, ढेर देता काऊ। कि जाए नहाए तकिर के सताए, जाए नहाए तकिर के सताए, एक कपे हमारा चलिया पता के, एक कपे हमारा चलिया पता के, जाए नहाए तकिर के सताए, एक कपे हमारा चलिया पता के, मांगे लचू मोरा पता निमन ना चलो 11,000 हमरो तरफ से रहल। एकरा ले जीत जीबू देता हम ना कटही के हेवड़ा लेबू तो चल नाच के दिखाओ। कटहर शिवानी 11 दूनी 22 आ सबके छोड़ के चल हम खेलल जा 22 ले कि मन कर मार ले